बहुत ही शानदार पिक्चर है। मोर तरफ से तो सदा सहयोग है, वही सहयोग के खातिर ही आज यहाँ पर आए हैं। और मोर तरफ से जो हमारे डायरेक्टर साहब बोलही, हमारे प्रोड्यूसर साहब जो बोलही, जैसे बोलही, जैसे भी बोलही, मैं एमा कोई लिमिट नहीं करता हूँ, जो मोर से मांगही मैं हमेशा सहयोग। जय जोहार संगवारी हो, आज हमन बात करबो डोली लेके आजा फिल्म तीसरा सप्ताह में भी ताबड़तोड़ माल बना के रखिस हे। अथवा हमन बात करबो गुरु खुशवंत साहब, आरंग के विधायक, डोली लेके आजा फिल्म के देखे बर पहुंचिस। और ताजुब के बात तो ये संगवारी मन, डोली लेके आजा फिल्म बहुत ही क्रेज हाउसफुल चलत हे, जेकर वजह से ओके और एक ठन नवा सिनेमा घर मिल गे। तो सिनेमा घर के नाम हवे मिराज सिनेमा टॉकीज नया रायपुर। और वही सिनेमा टॉकीज में पहुंचिस गुरु खुशवंत साहब, आरंग के विधायक हर। और फिल्म के देखे का का बोलिस, आप मन के फुल डिटेल्स मिलही ये वीडियो के अंदर में। तो अब हमन बात करबो संगवारी मन, अश्लीलता के भी हद होथे। किशन सेन के बहुत ही ज्यादा गाली गलौज मिलत हे सोशल मीडिया के जरिए। और किशन सेन हर लोग मन से नाराज होके डायरेक्ट एफआईआर करे के अनाउंसमेंट करिस हे। तो आवा जानथन पूरा बात। मैं हूं सीजी के खबरी। अगर आप मन के ऐसे दिलचस्प और इंटरेस्टिंग वीडियो देखना है छत्तीसगढ़ एवं फिल्म जगत के बारे में, तो सीजी के खबरी चैनल के बगैर सोचे सब्सक्राइब कर लेवा। तो आवा संगवारी मन, बढ़थन हमन खबर के तरफ। तो आज हमन बात करबो डोली लेके आजा फिल्म के स्टोरी में ऐसे आखिर का बात है जो बड़े बड़े पुराना डायरेक्टर मन फिल्म के तारीफ करिन। और हमन के सोशल मीडिया के जरिए ऐसे ऐसे खबर मिलिस हे, ये फिल्म जहां भी लगत हे, जहां भी नया सिनेमा टॉकीज मिलत हे के वहां क्रेज हाउसफुल चलत हे, जहां भीड़ भगदड़ मच जात हे। तो यही सब बात ला देखते हुए गुरु खुशवंत सिंह साहब हर आरंग के विधायक ये फिल्म के देखे बर पहुंचिस मिराज टॉकीज नया रायपुर में। और विधायक जैसे फिल्म देखे बर पहुंचिस, वैसे किशन सेन, मंजिमा शांडिल और अरविंद कुर्रे और महेंद्र महेश्वर मन जम के एमन कर स्वागत करिन। अगर आप मन के मोर वाणी ऊपर भरोसा नहीं है तो आप मन भी देख लो छोटा सा वीडियो क्लिप के झलक। डोली लेके आजा टीम पूरा आए हे, हमार युवा डायरेक्टर अरविंद कुर्रे सर भी साथ में है, ठीक है ना। मया दुलार बनाए रहो। तो हमन जानबो अगला क्लिप में विधायक फिल्म देख के का का बोलिस। मम्मी नहीं बन के जात हे। अरे यार, काली अपन घर बनात हे। हिम्मत के बात कर, गोठिया बेटी है, कोई आटू बाटू बेटी मोर। अभी देखना बे, देखना, काली सुना दिखा दे। अरे देखना बे। चल, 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 चल। ऐसे कर, तू घंटी ला पटाक ले गया, ते जल्दी धर गया, फिर जाके ला। मैं बर्तन रख के हाँ, हाँ, जल्दी, जल्दी, जल्दी कर। दिल की भंवर में नजर नजर मा। अब देखा तो कहाँ खड़े हूँ मैं, ये मॉल है, मॉल घूमे भी आया हूँ और यहाँ पिक्चर लगे हुए हैं। हमारे छत्तीसगढ़ के बहुत ही शानदार पिक्चर लगे, डोली लेके आजा पिक्चर ला देखे ला रहे हैं और हम सब पूरा जनता यहाँ पर पहुँचे हैं। बहुत ही शानदार पिक्चर है, कारण कि मैं लगातार सुनत हूँ, जब से रिलीज होए हे, मैं देखत हूँ हर थिएटर के पीछे, हर पिक्चर हॉल के पीछे इतना ज़्यादा तादाद में भीड़ लगत है। मैं देखत हूँ, सुनत हूँ यूट्यूब के माध्यम से, सोशल मीडिया के माध्यम से। तो निश्चित ही मोरो इच्छा है, काबर कि छत्तीसगढ़िया संस्कृति ला मैं बहुत ज़्यादा सपोर्ट करता हूँ, छत्तीसगढ़ी भाषा ला बहुत ज़्यादा सपोर्ट करता हूँ। और मैं देखता हूँ किस प्रकार से जैसे बॉलीवुड के पिक्चर आते हैं, हॉलीवुड के पिक्चर आते हैं, तो लोगन ओकर पीछे दीवानगी के साथ जुड़ते हैं। मैं चाहता हूँ हमारे छत्तीसगढ़ के जो कलाकार मन हे, वो मन आगे बढ़े, वो भी कलाकार मन ला आगे बढ़ाए के वो छत्तीसगढ़ी पिक्चर ला देखे ला आए। और जब मैं पिक्चर ला देखे हूँ तो निश्चित ही बहुत ज़्यादा उत्साहित हूँ, बहुत खुशी लगी कि इतना अच्छा एक्टर और एक्टिंग बहुत शानदार। मैं देखा तो दोनों के जो हीरो हीरोइन के एक्टिंग है, विलन मन के जो एक्टिंग है, बहुत ही शानदार एक्टिंग। और निश्चित ही जब मैं लास्ट ला देखे हूँ तो निश्चित ही बहुत ही इमोशनल मूवी लगी। फिर जब स्टार्टिंग ला देखथन तो कॉमेडी देखते हैं, तो हर तरीका से पूरा हर चीज़ एमा भरपूर है, हर कुछ हवे एमा। लोगन यहाँ पे हंसही भी और रोही भी, ऐसे पिक्चर बनाए। और एक जो डायरेक्टर है अरविंद कुर्रे जी, बहुत ही शानदार तरीका से डायरेक्ट करे, मतलब बहुत बहुत बधाई देता हूँ, शुभकामना देता हूँ। साथ ही हमारे जो प्रोड्यूसर है हमारे जी, ओला भी मैं बहुत बहुत बधाई देता हूँ। शानदार तरीका से वो ये पिक्चर ला बनाए और साथ ही पूरा जितना भी एक्टर है सब बहुत विधायक जी हर फिल्म के तारीफ करिस, ये बात ला तो हमन जान गे ना, ये फिल्म के का सहयोग करिस, ये बात ला भी जान लेथन। मैं एक चीज़ और पूछना चाहूँ कि अभी तक हमन जो सुने हैं जो डायरेक्टर और प्रोड्यूसर के ऐसे कि ये पिक्चर के जो इनकम जो हुई, जो कमाई जो हुई, वो पिक्चर के लिए हॉस्पिटल बनाए जाए। तो ये छत्तीसगढ़ में जो फिल्म इंडस्ट्री है, यहाँ पे सबसे मतलब पहली बार ऐसे निकल के आते कि जो फिल्म के इनकम है ओकर से हॉस्पिटल बनाया जाए। एकर लिए आपके का कहना है? जी, ये तो और बहुत बड़ी खुशी की बात है, सोने पे सुहागा वाली बात है। निश्चित ही लोगन तो पिक्चर ये सब सोच के बनाथे कि हम पैसा कमाबो और आगे बढ़बो करके, लेकिन हमन पहली बार देखत हन कि ऐसे प्रोड्यूसर हमला मिले, ऐसे डायरेक्टर हम सब ला मिले, ऐसे एक्टर हम सब ला मिले, जो ये पिक्चर ला सोशल वर्क के लिए पिक्चर ला बनाए, जेकर पैसा जब एकर से आही, तो निश्चित एकर माध्यम से जन सेवा करे जाही हॉस्पिटल के माध्यम से। तो निश्चित ही मैं पूरा जनमानस से आग्रह करत हूँ, आप सिर्फ ये सोच के मत आओ कि हॉस्पिटल बनाना है करके, पिक्चर भी बहुत शानदार है, वो सोच के भी साथ आओ और लोगन के सेवा हो सके, ये आर्थिक सहयोग आप सबके हो सके, एकर लिए आप सबो जन से मोर आग्रह है, पिक्चर ला आप सब देखे ला आओ। काबर के स्टोरी में हर तरीका से संदेश भी हवे, तो कहीं ना कहीं संदेशप्रद ये मूवी, एला हम सब देखे ला, मैं आप सबो से आग्रह करत हूँ, हम सब यहाँ पहुँचन और ये पिक्चर ला हिट करन और निश्चित ही पूरा बॉलीवुड में ये पिक्चर के नाम रहना चाहिए। एक चीज़ और आपको पूछना है कि जो फिल्म के जो प्रोड्यूसर है वो तो हॉस्पिटल बना देते हैं यहाँ से लेके, क्योंकि आप विधायक हो और आपके यहाँ छत्तीसगढ़ में आपकी सरकार है, तो आप मन के का कोई सहयोग मिलही, मतलब जनमानस के लिए? मोर तरफ से तो सदा सहयोग है, वही सहयोग के खातिर ही आज यहाँ पर आए हैं। और मोर तरफ से जो हमारे डायरेक्टर साहब बोलही, हमारे प्रोड्यूसर साहब जो बोलही, जैसे बोलही, जैसे भी बोलही, मैं एमा कोई लिमिट नहीं करत हूँ, जो मोर से मांगही मैं हमेशा सहयोग तो आप मन अपन कान से ही सुन डाले हा अउ देख भी डाले हा संगवारी मन, विधायक जन ह कितना बड़े बात के अनाउंसमेंट करे हे। डायरेक्टर प्रोड्यूसर मन जे भी सहयोग मांगही, एमन के बगैर लिमिट कर सब कुछ सहयोग करहूं, ऐसे कहिसे विधायक जी। तो अब हम बात कर लेथन किशन सेन का बात में नाराज होइस, भावुक होइस, अउ कोन कोन के एफआईआर रिपोर्ट करहूं, ऐसे कहत रहिस। तो आवा जानथन पूरा बात। किशन सेन अभी के डेट में बहुत ही नाराज अउ गुस्सा है, काबर कि ओके अश्लीलता कमेंट आत है अउ गाली गलौज करत है ओकर सेती। अउ किशन सेन हर गुस्सा होते हुए ये बात के भी जाहिर करिस है, ओकर इंस्टाग्राम में पोस्ट करिस है ओ फोटो के, ये आदमी के जे आता पाता बताही ओके बहुत बड़े इनाम दहूं, ऐसे बोलिस है। तो भाई मन, आप मन जेन भी हवा यार, जेमन गंदा गाली अश्लीलता कमेंट करत हा, ओमन से एक ही बात बोलना चाहत हूँ, आप मन के सस्ता वाला काम है, एकर से अच्छा है कि आप मन ये सब काम ला बंद कर देवा। तो आज के वीडियो आप मन के कैसे लागिस? अगर अच्छा लागत है तो लाइक करा, अउ चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लेवा। तो मिलथन संगवारी मन अगले नवा वीडियो में। जय जोहार।